राखण नै। ठीक सै तो माँ, जै तू नू करै ना, तो मैं ना जाऊँ। स्याणे, तू भी बावली ए सै। छोरा ड्यूटी पर जाण लाग रह्या है, हंस के विदा करया करें, अर तू माड़ा मन करे सै। कित जागा? ए बेटी, चाबी क्यों ले ली? यार, मेरी बात सुण तू, जै तू नू माड़ा मन करेगी ना, तो मेरे तै जाया नहीं जागा। तू हंसते हुए विदा कर मन्नै। जब मखा एक कब कढ़वा ल्याऊँ। हाँ, तो मन्नै दे दो जो बच रहे हैं, मैं धर लूंगी। अर थमनै जरूरत पड़े जब बता दियो, मैं दे दूंगी। अर एटीएम भी मेरे ती दे दो। के मैं न्यू आया, पाणी होया सै के? हाँ, ल्या बाळी सै आँच, देखूं सूं, हो गया होगा, दिखा। दे दिखा दो एक घूंट, खांसी जुकाम हो रहा है मेरा तो। लो। यो खांसी जुकाम ताते पाणी तै ना जा, डॉक्टर धोरै जाके दवाई लियाओ। अरे दवाई के करेगी, कल नहा के अर गाम में लिकड़ गया बिना चादरा ओढ़े, बाळ चाले थे, लाग गई बस, इतनी ठंड लाग गई रे जांदी जांदी। या तो सही, दवाई ले लो, हो जाओगा ठीक। अर मैं मखा जाड्डा सै कोनी, के ओढ़ूंगा? Our new कह, अर जांदी जांदी ठंड से जाया करे, वो काम हो गया मेरी गैल। या तो सही। वो जनक कित गया? आ तो लिया था रेस मार के। वो रेस मार के तो आ लिया था, फेर दूध गरम करके पीवा था अर फेर गया, बेरा ना कित गया। हाँ, ल्या बेटे, चा की तो सख्त जरूरत सै आज तो। आज के 2-3 दिन लागेंगे, जब तक जुकाम पका नहीं, इतना ठीक ना होवे। या तो सही स्याणा। बेटी, जनक कित जा रहा है? बेरा ना बाबू, बता के कोनी गया। आ जा। हाँ, तन्ने भी ना बता के गया? ना माँ। वो ना गया होगा, गाम में गया होगा, के बेरा खेतां में गया हो। या बात भी ठीक हो स्याणा। ठीक सै बेटी, कर ले काम। एक बात सै। हाँ। जब अपणा जनक की भी बात बण ज्या, तो आपणी भी जिंदगी सुधर ज्या, अर इनकी भी सुधर ज्या। या बात तो ठीक कहो सो स्याणा। कितना दिन हो गया छोरा नै हांडते आणी, अर दुनिया तै न्यारा खर्चा लाग लिया, के करां? भाई, मेहनत तो पूरी कर रह्या छोरा, देख, मेहनत करण में कोई कमी ना छोड़ रह्या। ये भी राम जी ने इसके कागज कित दाब राखे हैं नौकरी आले, वो तो भाई राम ए जाणे। के बेरा पाटे सै स्याणा, भगवान करेगा, उबड़ बनेगी। हाँ, या तो सही, ऊपर आले की मर्जी के बिना पत्ता भी ना हाले। जै उनकी किस्मत में होगी तो मिलेगी। माँ, बाबू। हाँ बेटा। अरे के हो गया, इतना राजी हो रहा, के पा गया भाई? थम सुणोगे तो थम भी राजी हो जाओगे बाबू। फिर बेटा हमने भी बता दे, हम भी राजी हो जावां, इसी के बात सै? माँ, तेरा बेटा फौजी बन गया। हाँ रे। यो देख, रिजल्ट आ गया मेरा, पास हो गया मैं। सच्ची? अरे वाह बेटा, तन्ने तो बहुत बढ़िया खबर सुणाई। हम तो कत्ते इस खबर की बाट देखां थे। देख्या स्याणी, ऊपर आले के घर में देर सै, अंधेर कोनी। ठीक कहो सो स्याणा, छोरे ने मेहनत करी थी अर भगवान ने बढ़िया फल दे दिया। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्रिया, तन्ने म्हारे दिन संवार दिए। हाँ बेटा, और भी कोई लग गया अपणा गाम का? हाँ बाबू, दो जणा और लाग गए हैं। कौन कौन है? वो एक तो पवनी वाला छोरा और एक विजय ठाकर का पोता। ना, बढ़िया काम हो गया बेटा, वे बाळक भी बहुत मेहनत करे थे। हाँ बाबू, उनके साथ साथ मन्ने भी खूब मेहनत करी है। हाँ बेटा, न्यू बता, तू इब ड्यूटी पे कद चढ़ेगा? अरे स्याणी, इब्बे तो रिजल्ट आया सै, इब्बे तो कई कागज तैयार करने पड़ेंगे। बेटा, सारे कागज तैयार कर लिए, टेम दे रखा होगा ना, कद जाणा है? हाँ बाबू, 15 दिन का टेम दे रखा है। हाँ, ठीक सै बेटा, इतना कागज कुगज तैयार कर ले अर सारे कागज ले जाइए, कदे कोई हाँ भूल जा। ठीक सै बाबू। अर स्याणी, छोरे कै 5-4 किलो घी घाल दिए, खा लेगा उड़ै। घी घी कोनी स्याणा, इब तो गूंद के लाडू बणा के घालांगे। देख, वा भी राजी हो रही सै। ए, उत क्यों खड़ी सै? तू भी आ जा उरे। हाय बेटी। हाँ माँ। तन्ने सुणगी के? अपना जनक फौज में लाग गया। हाँ माँ, सारी सुन गी। अर या तो बहुत खुशी की बात सै। ठीक कस बेटी, बहुत खुशी की बात सै, पर एक काम कर, न्यू सुक्की खुश होया तो पार ना पड़े, इब सारां का मीठा मुंह करवा दे। माँ, इब बनाया मन्नै हलवा, क्यों चिंता कर रहे हो? बढ़िया सा हलवा बना ले और बढ़िया सी खीर घोट ले। ठीक सै। हाँ, बढ़िया सा हलवा घोट ले बेटी, इस खुशी का मौके पे हलवा खा के मुंह मीठा करांगे। बनाऊं तो। बेटी, तेरा बाबू बना ले तावळ करके। के बात रे, तू खुश ना हुई के मैं नौकरी लाग गया? ना, खुश हूँ मैं तो, कौन कहवै है? बैठी तो किमे इसे ढाल है, जणु खुशी ना हुई तेरे नौकरी लागण की। ना ना, इसी कोई बात कोनी। अच्छा नू बताओ, कद जाओगे फिर आप ड्यूटी पे? इब 10-15 दिन का टेम है, कागज भी तैयार करवाने हैं, फिर आवैगी ट्रेनिंग, कित की आवै है, जब जाऊंगा। दुख ए इस बात का है कि बाप तै दूर रहना पड़ेगा। तू भी यार बावली है, मैं के सदा खातर दूर जाऊँ हूँ? छुट्टी भी आता रहूँगा। अर फिर आपां नै कौन अलग कर सकै है? तू मेरे अड़ै बसै है दिल में। देखूंगी किसी के दिल में बसूं हूँ, कदे उड़ै जाए पीछे याद भी ना करो मन्नै। तन्नै क्यूकर भूल जाऊंगा यार, इतनी दूर किस खातर जाण लाग रहा हूँ? तेरे खातर, अपने परिवार खातर, माँ बाबू खातर, सबके सपने पूरे करने हैं। अर फिर तेरे भी एक एक करके सारे सपने पूरे करने हैं। अच्छा तो मन्नै नू बताओ, आपनै तनख्वाह कितनी मिलेगी? तनख्वाह शुरुआत में तो 21,000 मिलेगी, फिर धीरे धीरे बढ़ जाएगी। चलो, बढ़िया सुन लिया तो परमात्मा ने, सुना काम हो गया। और के, तू नू कर, अलमारी म्हां तै मेरे डॉक्यूमेंट निकाल दे, कोर्ट में जाना है, कई कागज पूरे करने हैं। अच्छा, ठीक है, निकालो। जा। के करै, तैयार हो है के जनक है? हाँ, नहा के तैयार होण लाग रहा सै, भीतर नै सै। हाँ, ठीक सै, अपना टेम तै कागज पत्री तैयार करवा ले, तो दिक्कत ना आवै आगे। ये काम भी जरूरी है करवाने। ठीक सै बाबू, जाऊँ मैं। हाँ, जा बेटा। किराया भाड़ा सै के द्यूं? ना बाबू, सै मेरे कने। हाँ, ठीक सै। अरे ना सै तो तेरे बाबू कन ले जा। सै माँ, सै बाबू, रहण दे। ठीक, अर टेम तै आ जाइए बेटा, सारे काम करवा के, ठीक सै? टेम तै आ जाऊंगा बाबू, वो मंगत जा बाइक लेके। बाइक पे? ना ना, बाइक पे ना जाना बेटा, अपना रोडवेज में बैठ के जाइए। बाइक की के सवारी होती, दो टायरां की, के बेरा कद पड़ मरे। हाँ बेटा, ठीक कह सै तेरा बाबू, मोटरसाइकिल की भी किम सवारी हो सै, बस में जाइए, बस में आइए। जब मोटरसाइकिल पर तै किते पड़ गया, लाग जाएगी, तन्नै न्यू बेरा सै ना, आगे जाके फिर मेडिकल होवेगा। हाँ बेटा, बाइक बुइकां तै बच के रहिए, अर जो गाम में आवारागर्दी करते हांडै हैं, इन तै भी बच के रहिए। खामखा किसे रोले में नाम आ गया, तो सारा बना बनाया काम बिगड़ जाएगा। ठीक सै माँ बाबू, थम टेंशन ना ल्यो, मैं संभल के रहूँगा। बेटा, चिंता तो होए जा सै माँ बाप के, तन्नै बेरा सै, आजकल ये साथ रहणिये बालक सै नै, ये भी अड़बाद कर दे सै। न्यू दिखे नहीं वो बालक कामयाब होगा, उसनै किते न किते फंसा दे सै। हाँ, और के, न्यू सोचे हैं हम तो कामयाब होए कोनी, यो क्यूकर हो गया, वो सहन कोनी होवे, तो जान बूझ के किसे न किसे पंगे में फंसा देंगे, के किते गेर गूर के, किमे हाथ पैर तोड़ देंगे। ठीक सै बाबू, मैं बस में चला जाऊंगा, जाऊंगा मैं फिर। जा बेटा, आराम तै जाइए। ठीक सै। बता, बस तै बढ़िया के सवारी हो थी। इब इसका पूरा ध्यान रखना पड़ेगा। हाँ, इसने न्यू तो समझ सै छोरे ने, ध्यान रखेगा अपना। भगवान करेगा भली। ना, भगवान दाऊं अच्छा ही करेगा, अच्छे आदमियां के साथ। या तो ठीक कहो सो स्याणा, पर जमाना बहुत खराब सै। खराब तो सै स्याणी, पर इब न्यू सै, जनक तो अपनी नौकरी लाग गया, इसकी भी जिंदगी सुधर गई, अपनी भी सुधर गई। या तो सै जी, घर में एक नौकरी हो जा सै, दो पीढ़ी सुधर जा सै। हाँ। हाय मधु, ए के करण लाग रही सै? माँ उरे थी, के कहो थे? मैं न्यू कहूँ सूं, मैं तो नोहर में जा आऊँ सूं, अर किम डांगरां को काम कर आऊँ सूं, अर सब्जी रोटी बना ली। सब्जी सै के? माँ, ईब की तो है, शाम खातर कोनी बच रही। तो एक काम कर, ईब तो बना ले, अर वो छोरा आज दादरी जा रहा सै, उस कन फोन कर दिए, सांझ खातर सब्जी लिया होगा। ठीक है माँ, कर दूँ मैं। तावली तावली काम करया कर बेटा, सारा दिन अलग अलग लागी रह सै। माँ, कित जाना तक अजे तक काम करके, अर न्यू भी आराम आराम तै काम करी जाऊँ ना, तो टाइम पास भी हो जाए है। ए बेटी, जाना तो कित्ते ही कोनी, मैं तो तेरी खातर कहूँ थी, तावली तावली काम करके अर दोपहर में साते का आराम कर ले। ठीक सै, तो मैं जाके आऊँ सूं। अर एक काम करिए, उन तेरे बाबू कन बूझ लिए, जै चाह बनवाओ ना तो बना दिए एक कूपी। ठीक है माँ, बना दूँ। ठीक है बेटी, कर ले। अरे कृष्ण। अरे रामफल है, आ जा भाई। और बता, के ढंग है, ठीक ठाक सै? मैं तो ठीक ठाक सूं, पर तू आज किमे घणा खुश हो रहा है, के बात है? अरे रामफल, के बताऊं, या तो बात तो खुशी आली है भाई। तो हमने भी बताओ ना भाई। भाई, तेरा भतीजा फौज में भर्ती हो गया, उसका रिजल्ट आया सै, वो 10-15 दिन में जाएगा ट्रेनिंग पे। या तो सच में ही खुशी की बात सै भाई, फिर तो किमे मिठाई शिठाई खुआ भाई। हाँ हाँ, मिठाई खा, लाडू खा, पेड़े खा, थोड़ी थोड़ी वा भी लगावेगा। अरे ना ना, उसने तो रहने दे, वा तो तेरे ही काम सै, मेरा तो मिठाइयाँ का डब्बा घरां पहुँचा दिए। ठीक सै, पहुँचा दूंगा मिठाइयाँ का डब्बा। वो जनक दादरी जा रहा सै, कागज कूगज के काम तै, फिर मिठाई भी पहुँचा दूंगा। और बता। अरे मैं तो जनक धोरे आया था, मेरा तमाखू खत्म हो रहा था, मखा किते बाहर भीतर जाता हो तो तमाखू मंगवा लूँ। ना ना भाई, जनक तै तो वो कागजां आला काम होवेगा पूरे दिन, उसने कित टेम लागेगा। तो न्यू करिए, पाँच चार पान मेरे धोरे ले जाइए, फिर मैं जाऊँगा एक दो दिन में कित ओड़े, ल्या दूंगा तेरा तमाखू। ठीक सै तो भाई, ल्या दिए। चाह बनवा दूँ हूँ। ना ना, चाह न रहने दे। के बात, पी लेता थोड़ी थोड़ी। ना भाई, सांझ ने मिठाई ही खावांगे। ठीक सै भाई। ले, नोहरे का तो सारा काम हो गया। इब या चाट और तार के धर दूँ सूं। सांझ कै सीळी पा जाएगी, ना तो ताती बळती लिकड़ेगी। कर लिया के सारा काम है? करण लाग रही सूं स्याणा। तू भी कत्ती सारा काम कर लिया ना, जिब आके चाल्या सै। न्यू कोनी, जाके एक आधा काम करवा दे। अरे मैं तो आवा था, फिर वो रामफल आ गया घरां, फिर 5-10 मिनट उसके साथ भी बैठना पड़्या। वो के करण आया था? किमे ना, वो जनक खातर आया था, किमे तमाखू तुमाखू मंगवाणी थी। अच्छा। फिर मन्ने वा जनक आली बात बता दी, अपने भर्ती होण आली। हाँ। ने बोल्या, भाई बहुत बढ़िया बात, मिठाई का डब्बा बना सै। बोल्या, भाई वो घरां पहुंचा दिए। स्याणा तू भी कत्ती बावळा रह गया। न्यू तो सब ए कहेंगा, मीठा मुंह करवा दो, मीठा मुंह करवा दो। न्यू कद लग खुआओगा, किस किस ने खुआओगा? एक दिन मंदिर में सुवामणी लगा द्यांगा। हाँ, या बात ठीक कहे स्याणी। न्यू सै भगवान की प्रसाद भी हो जाएगी अर लोगां का मुंह मीठा भी हो जाएगा। न्यू ही करूँगा। ठीक सै तो स्याणा, मैं तो इब घर ने संभालूं सूं जाके। वो मधु ने रोटी सब्जी की कह के आई थी, बना ली होगी। अर उन भैंस्यां ने देख लियो एक बै, कुणसी ने घाम आ रहा हो ने तो छाया में बांध दियो। ठीक सै, तू जा। हाँ, ठीक सै। हाँ ए मधु। हाँ माँ। बना ली के रोटी? हाँ, लाग रही हूँ। देख, जिब बस मैं न्यू कह्या करूँ, बखत तै काम कर लिया करे। कितना तेज घाम आ रहा चूल्हे के ऊपर, अर तू लाग रही सै। ए माँ, इब बन जा है, कितनी वार लाग गए। बखत तै बना लिया कर बेटी। ठीक सै, काल तै ध्यान रखूंगी। ठीक सै, ले मैं किमे और देखूं सूं काम। के बात, इतनी उदास रह गई के? जाण देगी कि ना जाण दे मन्ने? मैं नाटूंगी तो के रुक भी जाओगे? तो तू बता रही थी यार, नौकरी तो करनी है, मसां तो तान बैठी नौकरी में। मेरे तो न्यू टेंशन हो रही है, थारे जाए बाद मेरा इस घर में जी किस तरह लागेगा? ओहो, इब आया 6 महीने में, अर फिर माँ बाबू रहे, अर फोन पे बात होती रहेंगी अपनी। आज तक मैं एक दिन भी दूर कोनी रही हूँ आप तै, और आप 6 महीने की बात करो हो। यार, कह तो दी तेरे तै, डेली फोन करूंगा, क्यों चिंता कर रही है? देखूंगी किसे एक डेली फोन करोगे। यार, मेरी बात सुन तू, जब तू नू माड़ा मन करेगी ना, तो मेरे ते जाया नहीं जागा, तू हंसते हुए विदा कर मन्ने, समझ गई? ठीक है, तो ध्यान तै जाइयो। ठीक सै, तो तू बैग पैक कर, मैं बाबू धोरे बैठूंगा। ठीक है। बेटा, सारे कागज कुगज घाल लिए ना? हाँ बाबू, सारे घाल लिए। हाँ, न्यू सै सारे कागज घाल ले, कदे आगे जाके कोई कागज की कमी पड़ जा, फिर कोई दिक्कत आवे ना। वे तो बाबू उरे दादरी दे दिए, बस एक कागज ले जाना खुद तो। हाँ, न्यू करिए बेटा, बढ़िया ढाल तै ट्रेनिंग करिए, अर अपणा अफसर के स्यामी मत बोलिए, बढ़िया रिकॉर्ड रहोगा तो 4 साल पाछे परमानेंट हो जाएगा। ठीक सै बाबू। हाँ, जिसा रिकॉर्ड रखेगा ना, उसा ए बनेगा बेटा। अरे आ जा ने बे, घाल दिया सामान लिया तावली सी, लेट होण लाग रहे हाँ। हाँ, आऊं सूं स्याणा। हाय मधु, मन्ने ये गूंद तो घाल दियो बेटी, तन्ने वो छोरा का सारा गाबा लत्ता अर कागज कुगज घाल दिया के? हाँ माँ, घाल दिए, लत्ता आला बैग तो ले गए अर कागज इसमें। ए बेटी, ध्यान राखिए, तावळ में किमे रह ना जा, फिर मुश्किल हो जाएगी पहुँचाणा। ठीक। आ जा तो। ल्यो स्याणा, यो टिप्पन ल्यो। के घाल दिया इसमें? इसमें गूंद के लाडू घाले छोरे खातर। हाँ, ठीक सै। अर बेटा इन्ने खा लिए, कदे न्यू धरे धरे खराब हो ज्या। ठीक सै माँ, मैं तो न्यू कहूँ था बाबू, इतना बोझ के चल लेगा मेरे ते? बेटा, बोझ के हो था, बस में मैं धरवा के आऊँगा, अर बस में तै उतर के ट्रेन में जा, जब कोई ऑटो रिक्शा कर लिए, ले लेगा 100-50 रुपये। घर की चीज की होड़ ना हो बेटा। हाँ बेटा, मन्ने बड़े चाव तै घाले सैं लाडू। अर तेरे बाबू ने वे काजू बादाम भी ल्या के दिए थे, वे भी गेरे सैं। अर बेटा, 6 महीना ट्रेनिंग काटेगा, बहुत पतला हो जाएगा। अर घर की चीज की होड़ ना होया करे सै। हम तो न्यू जाणां बेटे ने बेरा ना के दे द्या। माँ, चाहे इतना ही और घाल दे, पर ट्रेनिंग में तो माड़ा ही होणा है। बहुत घणी मेहनत करवावे हैं। फौज की ट्रेनिंग न्यू ही ना होती। हाँ बेटा, फौज की ट्रेनिंग कठोर तो होवे सै। जिद्दे एक फौजी इतना मजबूत बणे सै, अर एक फौजी किसे भी मुसीबत का सामना कर सके सै। हाँ बाबू, ठीक सै माँ, चालूं हूँ मैं। बेटा, ध्यान तै जाइए। माँ, न्यू ना करे, थारा भी सपना था मैं फौज में लागूं, अर आज मैं जाण लाग रहा हूँ तो न्यू माड़ा मन ना करे। थारे धोरे मधु रही, थारा ख्याल रखण ने। ठीक सै तो माँ, जै तू न्यू करे है ना, तो मैं ना जाऊँ। स्याणे, तू भी बावली ए सै। छोरा ड्यूटी पर जाण लाग रहा है, हंस के विदा करया करें, अर तू माड़ा मन करे सै। थमने ना बेरा, मैं माँ सूं, अर माँ का दिल फिर भी इसा ए हो सै बालक खातर। कोई बात ना, यो अपणे धोरे रहोगा, फोन फान पे बात होंदी रहेंगी, माड़ा मन क्यों करे है? सही कहवे है, राजी राजी विदा कर छोरे ने। ठीक सै बेटा, जा। आ गए स्याणे आप? हाँ, आ गया। बस मिल तो गई थी ना छोरे ने टेम तै? हाँ, बस भी मिल गई थी और सीट भी मिल गई थी। पहुँच जाएगा दाऊ आराम तै, समझा के तो आए सो। कर तो रहा था माड़ा ए मन, जाते जाते मन भर आया था, मन्ने देख्या था छोरे का आँखां में आंसू आ गए थे। स्याणा, मन्ने तो आप समझाओ थे, अर इब खुद माड़ा मन कर रहे सो। उसका आगे तो ना महसूस होने दिया मन्ने, पर मन तो भारी हो रहा है। पहली बार अपने तै दूर होया है जनक। इस बात की तो चिंता है स्याणा, जनक पहली बार घर तै बाहर गया सै, अर सारियां ने बाहर हांडणिया बालक हो ने, तो उसने तो आदत पड़ी रह सै। बस मैं तो न्यू चाहूँ हूँ ढंग तै बेटा पहुँच जा। ना, पहुँच जाएगा। अर मन्ने कह दी उसतै, अक बेटा जाए पाछे फोन कर दिए, सारी समझा के आया हूँ। ठीक सै स्याणा, आप बैठ जाओ, आराम कर ल्यो, मैं आप खातर एक कूपी चाह की बना के ल्याऊँ सूं। बना ले। मधु ने भी देखूँ सूं के करण लाग रही सै। जनक जाए पाछे यो घर सूना सूना सा हो गया। हेलो। हेलो। हाँ, के कर रही है? किमे ना, बस बैठी थी, आप बताओ। बैठी रह, किसे ने याद भी करे है? कोई अगर मन्ने याद करेगा तो मैं भी कर लूँगी। अच्छा। और? बस ठीक हाँ। अच्छा, फिर कद सी आओगे? तीन एक महीना की और रह गई, बताई तो थी, 6 महीना की ट्रेनिंग है। हाँ, बताई तो थी। हाँ, एक बात और बताओ। तनख्वाह आ ली आपकी? हाँ, 3 महीना की आ ली। के बात, चाहवै थे के पीसे? ना, बस न्यू ए पूछूं थी। जब चाहवै तो बाबू ने कह दिए, एटीएम लिया जागा, कढ़वा ल्यावैगा। अर तने किमे सामान चाहिए तो मंगवा लिए बाबू धोरे। ठीक है, एटीएम उरे धर के जा रहे हो? उरे धरया है यार, तेती बताई तो थी, याद रख्या कर। हाँ, मेरे ध्यान कोनी रही। दे दिए बाबू ने, वो एटीएम कढ़वा ल्यावैगा पीसा। दस एक हजार रुपये तो मैंने कढ़वा लिए थे ना माता। अच्छा। और बाकी कढ़वा ल्यावैगा। ठीक है, दे दूंगी मैं। अच्छा सुनो, माँ आवे है। ले फिर करवा दे माँ ते बात। हाँ, कराऊँ। ये कां का फोन आ रहा है? माँ, थारे बेटे का है, कर ले बात। हेलो। माँ राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं, थम बताओ। हाँ रे, तेरा जी लाग रहा सै के? जी क्यों ना लागता माँ, अरे 150 आदमी है। हाँ रे, माड़ा तो ना हो गया है तू? माँ, माड़ा तो होणा ही हूँ, तेरे हाथ का चूरमा जो ना मिलता खाण ने। बेटा, उत माँ का हाथ का ना मिले, उत तो जिसी सब ने मिलेंगी, उसी रोटी मिलेंगी तने। हाँ माँ, या बात तो सही है। फिर न्यू बता, तू कद आओगा? माँ, 3 महीने की रह रही है ट्रेनिंग। अच्छा बेटा, हम तो रोज बाट देखां सां, 3 महीने, 3 महीने बहुत घणे दिन लागे सैं। माँ, मेरे बाबू का के ढंग है? तेरा बाबू ठीक सै बेटा, खेत कानी चक्कर मारण जा रहा सै। अच्छा माँ, सुणे। हाँ। वो मेरी तनख्वाह आ गई है, तो मधु धोरे एटीएम धरया है, पीसे चाहवै ना बाबू ने तो कढ़वा ल्यावैगा उत्ते ती। ठीक सै बेटा, हमने जरूरत होगी ना तो कढ़वा ल्यावांगे। ठीक है माँ। ठीक सै तो बेटा। अर किमे घर का सामान लेणा और मधु का लेणा हो तो पूछ लियो मधु ते, ल्या दियो इसने। ठीक सै बेटा, ल्या देंगे, क्यों ना ल्या के देंगे। अच्छा ठीक सै तो माँ, राम राम। ठीक है बेटा, अपना ध्यान राखिए दाऊँ। ठीक है। ठीक है बेटा, ले काट दिया। आज बेटी। ध्यानी। हाँ, चाय पाणी लिया हो ना? आगे के खेत में ते? हाँ, खेत में तो आ गया। वो बोड़िया ने कहूंगी बना देगी चा। हाँ, बनवा दे। के ढंग है सरसम का? सरसम तो न्यू समझ ले, हफ्ता 10 दिन पकड़ेगी, लामणी आ जाएगी। अच्छा। किमे नुकसान तो ना सै? इब्बे तो सै बचाव, पर इस राम जी का बेरा तो कोनी। देख मौसम किस तरह गरड़ गरड़ करे है, यो अंधकार चला राख्या। जे ठीक ठाक मौसम राख देगा, जब की जाणी। राम किमे करेगा, वो करेगा, अपने हाथ में थोड़ी सै। अर फसल तो जिद बणी देखियो, जब घर ने पड़ ले। वो तो शुक्र सै अपना जनक नौकरी लाग गया, महीने की महीने तनख्वाह आ जाएगी, ना तो गुजारा चलना मुश्किल हो जाए अपना। ठीक कहो सो स्याणा। वो तनख्वाह पे एक बात याद आ गई, छोरा का फोन आया था। हाँ। न्यू कहता, माँ मेरी तनख्वाह आ रही सै, बाबू ने कह दिए रुपया की जरूरत हो तो कढ़वा ल्यावैगा मार्केट में जाके। भाई, रुपया की तो जरूरत रहे सै। बहू धोरे बतावै था एटीएम। बहू धोरे एटीएम? दो एटीएम बनवा रखे हैं के जनक ने? बेरा ना स्याणा मन्ने तो, कागज कुगजा का काम करवाया था उस छोरे ने, तावल तावल में दे गया होगा बोड़िया ने। अरे तो मेरे ताईं दे जाता, मन्ने कई बार जरूरत पड़ती रहे है, इन्ना उन्ना हाथ पसारना पड़ा है, बता। मंगवा दूं के बहू धोरे? हाँ, वो एटीएम मंगवा दे ले फिर। मैं बाजार में जाकर पैसे कढ़वाए ल्याऊँ हूँ, कई ओल सोल करनी है। घर का सामान भी ल्याणा सै। हाँ। घणा सामान खत्म हो रहा सै। ले, मंगवाओ, एटीएम मंगवा। ए मधु, ए। हाँ माँ। ए बेटे, तेरा बाबू बाजार में जा था, एटीएम ल्या दे, ले किमे पैसे भी कढ़वा ल्यावैगा। आई। हाँ माँ, के कहो थे? ए बेटी, वो जनक तेरे धोरे वो कार्ड बतावै था, तेरा बाबू जा सै बाजार में, अर किमे पैसे कढ़वा ल्यावैगा, किमे घर का सामान ल्यावैगा, वो ल्या दे। एटीएम? हाँ। ल्याऊं। रोटी बना दूं के? ना, रोटी तो आके ही खाऊंगा। खा के चला जाता, गर्मी बहुत तेज पड़े सै। भूख कोनी। लो बाबू। हाँ, ले बेटी। बेटी, इसका पिन नंबर है? इसका अंदर ही लिख रखा है। ठीक। बाबू, कितने एक रुपये कढ़वाओगे? बेटी, जितनी जरूरत सै उतने कढ़वाऊंगा। मैं न्यू कहूँ थी, सारे ना कढ़वाइयो, किमे छोड़ दियो खाते में। बेटी, तेरा बाबू बाजार में जा था, तन्नै भी किमे मंगवाणा सै के? ना माँ, किमे कोनी चाहिए मन्नै तो। किमे मंगवाणा हो तो बता दे बेटी, सब्जी सब्जी ल्याणी हो घर खातर। सब्जी सब्जी थम देख लो, बाकी अगर मन्नै कुछ चाहिए होगा तो मैं खुद जाके ले आऊंगी। ले ठीक सै, मैं जा आऊँ। ठीक सै स्याणा, आप जा आओ। क्यां कै लाग रही है? किमे ना स्याणा, तड़के ही बखत ले आए थे वो घास, ओस का भरया था, ले मैं थोड़ा झड़का लूं। घाम ए लिकड़ लिया कर, सुबह सुबह ओस रहवै है। ले। मैंने सोचा घाम लिकड़्या पहले सूट ले। के ले आया यो? अरे करेले हैं इसमें, सूखे करेले बनाइए, ताजा लागे मन्नै, मखा ले लियो आधी किलो। बाबू, कढ़वा ल्याए रुपये? हाँ, कढ़वा ल्याया बेटी। कितने कढ़वाए? 50,000 कढ़वाए हैं। अच्छा, तो जितने बरतने उतने राख लो और बाकी जो बचे हैं वे मेरे ती दे दो। बेटी, न्यू सै 15-20 हजार तो किमे पुट चुट करण में लाग जाएंगे, किसे के ले राखे हैं। और फिर बाकी धरे रहें घर नै, बार बार कुण चक्कर काटेगा बाजार में, जब मखा एक बै कढ़वा ल्याऊँ। हाँ, तो मन्नै दे दो, जो बच रहे हैं मैं धर लूंगी, और थमनै जरूरत पड़े जब बता दियो, मैं दे दूंगी। और एटीएम भी मेरे ती दे दो। हे बेटी, मेरे धोरै धरे सैं, तन्नै चाहवै जब मेरे धोरै मांग लिए, मैं के नाटूं हूँ। हाँ, तो मैं भी धरूंगी बाबू, और थमनै जरूरत पड़े मन्नै बता दियो, मैं दे दूंगी रुपये। ले बेटी, तू धर ले। रुपये और दो बाबू। हाय बेटी, तू रुपयां का के करेगी? तेरा बाबू तो बाजार में जा सै, तन्नै किमे सामान की जरूरत हो मंगवा लिए। माँ, बात उरै सामान की कोनी, बाबू किते रुपये धर कै भूल जाएंगे, और फिर मैं के देण नै थमनै रुपये नाटूं हूँ, जब जरूरत हो बता दियो मन्नै, संभाल के धरूंगी मैं भी। ये तो बेटी तेरा बाबू स्याणा आदमी सै, यो भी धर लेगा संभाल के। कोई ना स्याणी, बहू नै धर लेण दे, के बात होगी? ले बेटी। हाँ, बता दियो जब भी जरूरत पड़े, नाटूं कोनी मैं। स्याणा, आपने एक बात पे गौर करया सै? हाँ, मन्नै देख्या बहू में बदलाव आता जा रह्या दिन भर दिन भर। न्यू तो मैं कहणा चाहूँ आपनै, जिस दिन तै वो बेटा नौकरी पे गया सै ना, उस दिन तै बहू बदलण लाग रही सै। मेरै एक बात समझ में नहीं आ रही। अरे जिसनै हमनै पढ़ाया लिखाया, उस पर सारा खर्चा लगाया, तो इब उसकी तनख्वाह में अगर थोड़ा बहुत खर्चा हम कर ल्यां, तो कोई गलत बात थोड़े सै। अर हम कोई बेफजूल में थोड़े खर्च करां। तो स्याणा, इस बात नै ये तो ना समझें, ये जो म्हारा खर्चा हो रह्या सै, उस्से की नौकरी खातर तो हमनै यो खर्चा ठाया था, इब यो तारणा भी पड़ेगा। अरे, जब बाळक का सुख हो माँ बाप नै नहीं मिलै, तो फिर उसका के फायदा औलाद होण का? इब हम पैसे पैसे खातर बता, इसका नहीं देखांगे के? इस पै मांगता सुथरा लागूंगा के मैं? के करां तो स्याणा, या बात इब हम बेटे नै भी ना बता सकां, उसकै भी चिंता लागेगी। अर इसनै समझावांगे तो या उल्टी हमनै बोलेगी, के करां? चलो देखांगे, के बेरा म्हारे देखण में कोई फर्क हो, म्हारी सोच में किमे फर्क आ रह्या हो, बहू सही कहती हो। ठीक हो स्याणा, देखां के बणेगी आगे। इब जाके थोड़ा हाथ खुल्या है ना, सारी हाण हाथ तंग रह्या करता। ये महीने आले दिन तनख्वाह आ ज्या है, पैसे की दिक्कत ना रहे। ठीक हो स्याणा, घर में खर्चा बहुत हो ज्या सै। हाँ, खर्चा तो होए सै, पर भगवान दे रह्या सै खर्च करण नै। या तो सै, ये बेटा लाग गया, तनख्वाह आ ज्या सै, किमे खर्च पाणी लिकड़ आवै सै। हाँ, वो एक काम कर। हाँ। बहू धोरै रपिये धरे सैं तो रपिये ल्या दे, दुकान आला की उठ चुट मेट आऊँ, क्यों उधार राखे बिना काम में घणे दिन ताईं। या बात भी ठीक कहो सो स्याणा। हाँ। अर मैं एक बात और सोचा था। के? मैं न्यू जाणू, इब तो छोरा नौकरी भी लाग रह्या था, बढ़िया तनख्वाह मिलै सै। एक मोटरसाइकिल और लियाऊं। न्यू सै, कदे शहर में जाणा पड़ ज्या, खेत क्यार में जाणा पड़ ज्या, तो पैदल पैदल हांडणा पड़ै सै। अर कई कई जणे तो ताना सा मार दे सैं, अक फौजी का बाबू सै, अर देख क्यूकर लफड़ लफड़ करदा हांडै है, पाई पाई। या बात तो ठीक कहो सो स्याणा, पर छोरा होगा ना, जिद मोटरसाइकिल का जिक्र करांगे, इब्बे ना करां। हाँ, हाँ, वो आए पाछे ही ल्यावांगे। और मैं न्यू थोड़े कहूँ आज लियाऊंगा। छोरा होगा, उसतै बूझ जांगे कौन सी मोटरसाइकिल ल्यावां, किसा कलर ल्यावां। इब मेरा के सै, मैं तो बूढ़ा हो लिया, मैं तो इसी लियाऊंगा कोई सस्ती सी, छोरे नै पसंद ना आवै, फेर वा है बात, घर में तकरार होवै। ठीक हो सो स्याणा। ले मैं मधु कन बूझूं सूं कि मेरे रपिये बच रहे सैं तो उन दुकान आला का हिसाब कर आइयो। हाँ, ले, ले दे। ये तो न्यू सै, दुकान दकान आले होगे और किसे खल बिंदोला आला के होगे, वे भी न्यू सोचै हैं, अक छोरा नौकरी लाग रहा है तो पैसे टेम पर देवेगा। अर देणे भी चाहिए भाई, सामान ल्यावां तो। हाँ मधु। हाँ माँ। के करण लाग रही सै बेटी? किमे ना, बस या थोड़े बर्तन बर्तन जचाऊं थी। बताओ। मैंने को तेरा बाबू न्यू कह सै, दुकान आला की थोड़ी उधार रह रही सै, किमे पैसे पड़े हो तो ल्या दे दे। माँ, रपिये तो कोनी। क्यों ये? पैसे ना सै तो ल्या वो एटीएम कार्ड दे दे, कढवा ल्यावैगा तेरा बाबू। एटीएम का के करोगे? उनकी तनख्वाह कोनी आई सै इबे। हाय, तनख्वाह कोनी आई सै? पिछली बार तेरा बाबू कढवा के ल्याया था, उन बातां तो 2 महीने हो लिए। ना आई सै तनख्वाह उसकी? ना माँ, बेरा ना, मन्नै तो क्यां तै कोनी आई सै। ठीक सै तो बेटी, कर ले तू काम। ले मैं, तेरा बाबू बाट देखै सै, उन बता द्यूं सूं जाके। ठीक सै, बता दे। दूंगी मैं तनख्वाह तमने कट्ठी। आई सै चाल के, एटीएम दे दे, रपिये कढवा के ल्यावैगा तेरा बाबू। के करोगे रपिया का? ले। कित्ते दे दूं स्याणा? बहू तो नाटै सै, न्यू कह सै कोनी बच रहे रपिये। अरे रपिये ना बच रहे, तनख्वाह तो आई होगी, 2 महीने हो गए, 2 महीने की तनख्वाह खाते में है। मन्नै तो एटीएम भी मांग्या था स्याणा, पर नाटगी बहू, न्यू कह सै 2 महीने हो गए माँ, तनख्वाह ना आई सै। तनख्वाह ना आई सै? फौज की तनख्वाह तो एक दिन भी लेट ना होवे। बूझूं के जनक तै फोन करके? ना स्याणा, फोन करके क्यों छोरा के चिंता करवाओ सो? अरे चिंता के होवे थी? उन्हें राजी खुशी हूँ बूझ ले, बेटा तनख्वाह तुनख्वाह आ ली के? देख ल्यो तो आप, बूझो सो तो बूझ ल्यो। मैं लाऊं हूँ मैं फोन। हेलो। हेलो, हाँ बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। और तू ठीक सै? हाँ बाबू, मैं तो ठीक सूं, थम बताओ, अर मेरी माँ ठीक सै? बेटा, अड़ै सारे ठीक सैं, बस तू अपने जी लगा के अपने ट्रेनिंग कर, और टेम पर रोटी खा लिया कर। ठीक सै बाबू, वो तो करूँ ही हूँ मैं। और जी लाग रहा है ना तेरा? हाँ, जी खूब लाग रहा है मेरा। चलो, बढ़िया बात सै बेटा। इब तो न्यू सै आधी ट्रेनिंग तो होए ली, आधी के आधी तो फालतू ही मान ले। हाँ बाबू। थोड़े दिन में मिल लेगा, म्हारा तो बहुत जी कर रहा है बेटा तेरे ते मिलण का। जी तो बाबू मेरा भी कर रहा है, पर ट्रेनिंग तो पूरी करनी पड़ेगी। ना बेटा, वा तो जरूरी सै, वो तो फौज का अहम हिस्सा है ट्रेनिंग तो। अच्छा, मैं न्यू कहूँ था, तनख्वाह तुनख्वाह तो मिले है ना बेटा, आई महीने? हाँ बाबू, टाइम पे मिल जाए है, के बात होगी? ना ना, मैं न्यू ही बूझे था, मखा ट्रेनिंग के दौरान के बेरा कट्ठी देते हो पाछे, कि एक दो महीने का गैप करते हो, जब बूझे था मैं तो। अच्छा बाबू, पैसा की जरूरत हो तो घर नै धरा है एटीएम, मधु धोरै है, कढवा लियो। हाँ, ठीक सै बेटा, एटीएम तो घरां ए सै, कढवा लेंगे। और तू टेंशन ना लिया कर, अड़ै सब राजी खुशी है, तो अपनी ट्रेनिंग पे ध्यान दे। ठीक है बाबू। हाँ, ठीक सै, बहुत बढ़िया बेटा, तेरे ते बात करके जी राजी हो गया। अच्छा ठीक है, तो बाबू धरूँ मैं फोन, जाऊँ हूँ मैं। ले, टेम सै तेरी माँ ते दो बात कर लियो। ना बाबू, जाऊँ हूँ मैं, ग्राउंड में जाणा है। चलो ठीक सै, फेर कर लिए बेटा। शाम नै कर लूँगा मैं बात। हाँ, टेम मिले तो फेर कर लिए। ठीक है बाबू। ठीक है बेटा। होगी बात, ठीक सै छोरा? हाँ, छोरा ठीक सै, खुश था। फिर के कह था, तनखा तनखा मिले इसके टेम पे, अक ना मिले? तनखा तो न्यू कह सै आई महीना आवै सै। हैं? हाँ। फिर या मधु नाट क्यों गई? 2 महीने हो गए, तनखा ना आई सै। यह तो बात मेरे समझ में ना आ रही। वो उस दिन मैं सही सोच रहा था, अक बहू के मन में दिन भर दिन भर बदलाव आता जा रहा है। या बात तो ठीक कहो स्याणा। बहू बदल गई छोरे के नौकरी लाग्या पाछे। पर के करां, इब धमका भी ना सकते, ना के मैं बोल सकते। ना स्याणा, इब तो बोलण तै पहले 10 बार सोचणा पड़ेगा, के बोलणा सै अर के ना बोलणा। आजकल के बालक बहुत कसूते सैं। वाह तो बात सै, समझदार आदमी की मर हो सै। बालक के बेरा के उल्टा सीधा सोच जा, के उल्टा कदम रख दे, तो मर तो हमने हो जाएगी ना। ठीक तो सै स्याणा। लोग तो हमने कहेंगे, भाई बालक तो गलती कर दे, लेकिन हम थोड़े गलती कर सकां। हाँ, सही कहो सो। लोग तो न्यू कहेंगे, माँ बाप तो समझदार थे, बोड़िया तो बालक थी। चलो, ठीक सै, मैं और कितना तोड़ सोड़ करूँगा। ठीक सै स्याणा, कितना तोड़ सोड़ करके दुकान का तो हिसाब कर आओ। हाँ, वो तो करणा है, पहले भी तो करया करते। और? ठीक सै, मैं आऊँ सूं, हैं? ठीक सै, जा आओ। हाय मधु। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं, घर का काम कर लिया हो ना, तो चाल मेरे साथ नोहरे में चाल। माँ, इब तो घर का काम करया मन्ने, इब तू घेर में ले चाल, मेरे पे कोनी बणै इतना काम एक साथ। ए, आज मेरे भी सिर में थोड़ा दर्द हो रहा सै, अर तू गोबर गेर दिए अर मैं दूध काढ़ लूंगी, छानी घाल लूंगी भैंसियां के। मेरे पे कोनी पड़ै गोबर गाबर। अर थक रही हूँ मैं न्यू भी। हाँ ए, तू न्यू किस तरह जवाब देण लाग रही सै? डांगर ना राखांगे तो खाण नै कित तै होगा, मोल कितना क ल्यावांगे, न्यू घर का खर्चा ना चालै। अर डांगर राखांगे तो काम तो बेटी करणा ही पड़ेगा। मोल लेण नै के म्हारे धरती माँ टिक रहे हैं? अच्छा नौकरी लाग रहे हैं, दाऊं तेरी हर महीने तनख्वाह लाग रही, ले आवांगे मोल। अर जब थमने डांगर राखणे हैं ना, तो थम करो काम, मेरे ती ना कहा करो क्यां काम की। माँ, बाबू। जनक, आ गया बेटा? हाँ माँ। ओ राम। ठीक सै बेटा? हाँ। बैठ जा बेटा। थम बताओ, थम ठीक सो? हाँ, हम ठीक सां बेटा। बेटा, फोन कर देता, मैं अड्डे पे लेण आ जाता बेटा, परेशान होया। बाबू, जब थमने बता देता मैं आऊँ हूँ, तो सरप्राइज खराब नहीं हो जाता? बेटा, तू परेशान होया बस, मेरा तो यह चिंता है। कि मैं परेशान ना होया बाबू। हाँ। और बता, ट्रेनिंग होगी खत्म? ट्रेनिंग होगी बाबू खत्म। एक बात सै स्याणा, आपां न्यू चिंता में पड़ रहा था, छोरा ट्रेनिंग में माड़ा तो ना होया? माड़ा क्यूकर होवै था स्याणी, तन्ने जो गूंद घाल के दिया था एक पीपा, अर माँ के हाथ का घाल्योड़ा गूंद खा के कोई बालक माड़ा हो सके सै के? बाबू, वो गूंद तो दो ही दिन में खत्म कर दिया बालकां ने। हाँ रे, तन्ने इतना बढ़िया गूंद घाल के दिया था, वो सारा बालकां ताईं ए खुआ दिया। किसी बात करे है माँ, मन्ने भी उनका ल्याएड़ा गाजर पाक के खोवा खाया था। ठीक सै जी, बैग मन्ने दे दो अर आप ड्रेस बदल लो। हाँ, बहू ठीक कह है बेटा, सफर में तै आया है, थक आ रहा होगा, ड्रेस बदल ले। अर फिर ड्रेस बदल के मेरे धोरै आइए, तेरे तै एक बात करूँगा। ठीक है बाबू। आपां तो स्याणा छोरा की न्यू चिंता कर रहा था। ठीक सै। देख, वर्दी में कितना सुथरा लागे है जनक। हाँ। या वर्दी भी सबकी किस्मत में ना होती। ठीक हो स्याणा, सबकी किस्मत में ना होवै। कितनी मेहनत करी जब जाके या वर्दी पहरण नै मिली है जनक नै। ठीक हो। चलो, ये मोटरसाइकिल वाली बात करूँगा। थोड़ी सी देर आराम कर ले सै, रोटी पाणी खा ले सै, फिर करांगे मोटरसाइकिल की बात। हाँ। के बात करेंगे बाबू और? मन्ने के बेरा यार, मैं तो इब्बे आया हूँ। बेरा ना, आजकल किमे घणा ही खर्चा करण लाग गए बाबू और भी। के बात होगी, इसा के खर्चा कर दिया बाबू ने? मन्ने तो के बेरा इब, अर थारे तै भी पक्का खर्चे की बात करते होंगे, क्योंकि जब तै थम नौकरी लाग गए हो ना, खुला रुपया बरते दोनों जने। कोई ना, कर लेण दे, अर फिर छोटे मोटे खर्चे चालते रहे हैं यार। फिर भी आदमी ने देख के बरतना चाहिए ना, न्यू थोड़ी अक सारी कमाई एक बार में लुटा दो। कोई ना, पूछ लूँगा मैं बाबू धोरै, तू न्यू कर मेरी ड्रेस निकाल दे, या बदल ल्यूँ। ठीक सै। हाँ बाबू, बताओ के बात थी? बेटा, मैं न्यू कहूँ था, देख, पहले तो अपना ब्योंत ना था किमे गाड़ी घोड़ा लेण का। अर इब तू नौकरी लाग रह्या है, तो मैं न्यू सोचूँ एक मोटरसाइकिल ले ल्यां। इब अड्डे पर तै तू आया सै, देख, परेशान होया सै, पैदल आया सै, अर मन्नै भी किते शहर बाजार में, खेतां में जाणा पड़ै तो पैदल पैदल जाणा पड़ै, लोग ताने भी दे दे हैं। हाँ बेटा, ठीक कह सै तेरा बाबू। आण जाण में तेरा बाबू भी दुखी रह सै, अर कोई खेत क्यार में तै भरोटी पूली भी ठा ल्यावै उस पै। बस बाबू, इतनी ही बात है। चलो, इब्बे ल्यावांगे मोटरसाइकिल। इब्बे ल्याओगा? हाँ बाबू, इब्बे ल्यावांगे। फौज में लाग रहा है तेरा बेटा। चलो। ले, चल बेटा। ठीक सै माँ, ल्यावां हम मोटरसाइकिल। ठीक सै बेटा। पैसे? सारी चीज सै बाबू, चलो आप। ठीक सै स्याणी, हम ल्यावां मोटरसाइकिल, हैं? ठीक सै स्याणा, ले आओ। कित गए माँ ये? ए मधु, मार्केट में गया सै, मोटरसाइकिल ल्यावण की कही था। मोटरसाइकिल? क्यों खर्चा करै है माँ, कौन चलावैगा उसनै? हाँ ए, खर्चा के हुआ था? इब तेरा बाबू सारी उम्र न्यू हांडी जागा के? इब तो छोरा भी फौज में लाग गया, अर तेरा बाबू भी उम्र तै ढळ गया, तो आण जाण नै रही जागी, खेत क्यार में तै भरोटी भी ल्यावांगे उस पै। थमनै नू बेरा उम्र तै ढळ गए, अर फेर भी उन तै बाइक थमा द्योगे, किते हाड गोड्डे तुड़वा लेगा, क्याहें जोगे कोनी रहवांगे। हाँ ए, तू न्यू किस तरह बात करण लाग रही सै? सही कहूँ हूँ माँ, उनकी के उम्र सै बाइक चलाण की, अपणा घरां क्यों ना पड़्या रह, बिना बात का खर्चा। आए नै देर कोनी होई सै, जब पहला खर्चे गिणवाण लाग ज्या सै। ठीक सै बेटी, तन्नै भी खर्चा ही लागेगा। बहू तो घणी बदलगी, इब छोरे नै भी ना कह सकां। बस बेटा, बस, डाट ले। स्याणी। आगे स्याणा? हाँ, आगे। किसी की लागी मोटरसाइकिल? बढ़िया सै स्याणा। अर छोरा आपकी पसंद की ल्याया सै, बढ़िया ही सै। हाँ, जनक की ए पसंद सै। अरे स्याणी, मैं तो इसनै न्यू कहूँ था, वा विक्की ले ले, उसनै मैं भी ढंग तै चला ल्यूँगा, हळवी सी है, तेल भी कम खा सै। पर यो ना मान्या, न्यू बोल्या, ना बाबू, वा सुथरी ना लागै, या ठीक सै तेरे खातर। मैं कहा, या ले ले बेटा। मेरी पसंद की भूंडी है बाबू, मेरी माँ नै भी कह दी, सुथरी है। अर देखिए, खड़ी सुथरी ना लागै है। बढ़िया सै भाई। ल्यो, यो मिठाई का डब्बा ले आया सूं। अर भोग लगा दिए थोड़ा, हाँ, अर अड़ोस पड़ोस में भी बांट दिए। ठीक सै स्याणा। बैठ जा बेटा। ले बाबू, मैं आराम करूँगा। ल्यो, रखो चाबी। बेटा, छुट्टी छुट्टियां में तो तू ही राख लेता। बाबू, मन्नै जरूरत पड़ेगी जब मैं मांग ल्यूँगा। इब थाम रखो इसनै, थारी है या। ठीक सै, पैंडे पर धर दूँगा, चाहिए तो ले लिए उड़े तै। हाँ, बढ़िया सै मोटरसाइकिल तो, खड़ी भी सुथरी लागै सै। कित जागा? ए बेटी, चाबी क्यों ले ली? तो बाबू, नू फालतू में तेल फूकण नै कोनी आ। ए बेटी, अड्डे ताईं जाके आऊँ हूँ। तो बाबू, अड्डे ती पैदल जाओ नै, क्यों इसका खामखा तेल फूको? इस बिना कोनी जाया जा। ए बेटी, पैदल जाऊंगा तो फिर मोटरसाइकिल का के फायदा? तो या तो शहर शहूर में किमे काम पड़ जा, जब जाया जाया करै इस पै तो। नू थोड़ी एक फालतू में हंडाई जाओ। हाय मधु, बेटी के हो रहा सै तेरे? तेरे बाबू तै न्यू किस तरह बात करण लाग रही सै तू? किम्मे कोनी हो रहा मेरे, अर ठीक बात करूँ मैं। ना बेटी, ये बात ठीक बात कोनी। किमे भी काम हो, घुमाई चाबी अर चल पड़े हैं। थारा बेटा भी जा रहा है गाम में, जो लेके आया है वो तो चलांदा कोनी कदे। पाणी में ना चालदी या, तेल में चालै है, रपिये लागैं इसकै। हाँ ए, तू क्यों इसी ताती तावली हो रही सै? कमावण नै ये दोनों बाबू बेटा रह्या, आप कर लेंगे। हाँ, मन्नै बेरा है कौण कमावै इस घर में, एकला मेरा लोग कमावै सै। अर जे इतना मोटरसाइकिल चलाण का शौक सै ना, तो कमाओ और ल्याओ अपने। मधु, के बोलण लाग रही है तू यो? अरे तन्नै शर्म आवै है? के कहण लाग रही है तू यो सब? तन्नै बेरा है, या मोटरसाइकिल मैंने बाबू खातर ली है, मेरे खातर ना ली। तो जी मैं तो बस नुए कहूँ थी, अब क्यों खामखा तेल फूक्या? और नू भी गाम में जाओ थे, 5 मिनट का सारा राह है, पैदल भी जाया जा सके है। तू घणी स्याणी क्यों बणन लाग रही है? मैंने तेरी सारी बात सुन ली, ठीक है? और तेरी इतनी हिम्मत कातर होगी रे, बाबू बाइक पे बैठ्या और तन्नै चाबी काढ ली। और के तू बार बार कहे मेरे लोग की कमाई तै है मोटरसाइकिल? तेरा यो लोग है, अन्नै कमाण जोगा करया होगा, अनके बदौलत तै या नौकरी मिली है मन्नै। एक फौजी की कमाई पे उसकी लुगाई लुगाई का हक ना होता, उसके परिवार का भी हक होवै है, उसके माँ बाप का भी हक होवै है, समझी? बेटा, झगड़ा ना करो घर में। जब मेरा मोटरसाइकिल लेण तै घर में झगड़ा हो सै, तो मैं टाल कर दूंगा मोटरसाइकिल चलावण की। इस पर कपड़ा ढक के अर खड़ी कर दे। तू छुट्टी आवै जब बस चलाइए, मैं ना चलाऊं। इसी बात करे बाबू, या मोटरसाइकिल मैंने तेरे खातर ली है अर या तन्नै ही चलाणी है, समझ्या? मधु, तेरी जो जरूरत होगी ना, वा मैं पूरी करण नै तैयार सूं। अर मेरे माँ बापों की जरूरत पूरी करण तै मन्नै नहीं रोकेगी, समझ गई? चाबी दे बाबू नै अर माफी मांग इब्बे। गलती होगी मेरे पै, माफ कर दियो मन्नै, आगे तै ध्यान रखूंगी। कोई बात ना बेटी, बालकां तै गलती होए जाया करे। ठीक सै, ठीक सै बेटा, इब झगड़ा ना करो घणा, इस बात नै आड़ै खत्म करो।